हमार हमी के बीच एगो धांसू धमाकेदार मूवी रिलीज हो गइल बा, फिल्म रिलीज हो गइल बा। जौना के एक्टर बाने हमी के ट्रेनिंग स्टार खेसारी लाल यादव। इनकरे मूवी ह बहुत ही तगड़ा एमे क्रेज मचे वाला बे मूवी बा। एमे एक्टिंग बा, रोमांस बा, हर चीज बा। एमे रंगदारी बा, सब चीज बा एमे। चली जानल जाई फिल्म में का और बा, वीडियो में बनल है। हेलो गाइस, स्वागत बा रउआ सबके अपन भोजपुरिया चैनल ओम ऑफिशियल पे। तो चलिए आज के वीडियो स्टार्ट कर जा और ई जानल जा आज के वीडियो के विशेष का बा। बात हमी के जौना पल के इंतजार रहला, जौना घड़ी के इंतजार रहल बा, उ घड़ी आ चुकल बा। और ई उस समय आ गइल बा कि हमी के इस समय के बर्बाद ना कर जा। चली देखल जाओ मूवी के कौन रिलीज भइल बा, कौना के हमी के इंतजार रहला। तो चलिए सबसे पहले हम फिल्म के बोल बता देते। फिल्म के टाइटल बा डांस, जौना के हमी के काफी दिन से इंतजार रहला कि कभी फिल्म रिलीज होके वाला बा। तो गाइस ये फिल्म रिलीज हो चुकल बा आ काफी क्रेज मचा रहल बा। बहुत लोग के पसंद भी आ रहल बा ये फिल्म। भाई हमार बहुत लोग के ना, सब लोग के मूवी पसंद आ रहल बा। काहे से कि एमे रोमांस बा, एक्टिंग बा आ रंगदारी बा। एकदम धांसू मूवी बा, एकदम क्रेज मचावे वाला बा। पूरा फैमिली मूवी बा। ये मूवी में हमी के ट्रेनिंग स्टार खेसारी लाल यादव के साथे श्वेता सिंह के भी देखे के मिली। भाई हमार ये फिल्म जितना मजेदार बना उतने मसाला डाले वाला और ही मजेदार सॉन्ग भी बा। ये फिल्म में बहुत सारा सॉन्ग बा जौन की बहुत ही मजेदार, बहुत मस्त मस्त सॉन्ग बा। एमे सुन के बहुत ही मजा आवे वाला बा, फिल्म देख के भी बहुत मजा आवे वाला। भाई हमार हम तो कहता नहीं देरी मत कइलो, जल्दी से जाइलो फिल्म के देखी लो। काहे से कि पिछुआ मत जाइलो देखे में। भाई हमार जल्दी जाइलो ना तो पुरान हो जाई, तो देखे में उतना मजा ना आए, इंटरेस्ट खत्म हो जाए एकदम। गाइस तो वीडियो आप सबके अच्छा लगला तो वीडियो के लाइक कर लो, शेयर कर लो, चैनल के सब्सक्राइब कर लो और बेल आइकन के प्रेस कर लो, ताकि सबसे पहले आप सबके पास हमारे वीडियो की नोटिफिकेशन पहुंच जाए। और यहाँ पर प्यारा सा कमेंट लिखे लो कि मूवी कैसा लागल है, ये वीडियो आप सबके कैसा लागल है। तो मिलते हैं फिर से एगो नया वीडियो के साथ, नया अंदाज के साथ, नया सॉन्ग के साथ, नया मूवी के साथ। चलिए